गुनाहगार गरीब जी बेड़ो तारियो हो बुढ़ड़ी जो दादले दस्तगीर ती असां उम्मीद रखिया लहरायो चे तो पागारा पत पारिया जी पीर अदा मदीने वारे मीर अंगण सब आबाद क्या अंगण सब आबाद क्या आयो पागारो पिनी अगे जमाए तो वही दावत चो वियो मेहराब फिरी मोटी अची मारींदासूं लाई छॾंदा सिरी ॾिस कुर्ब कोट धणी आयो दाना जे दर चढ़ी अखी ॾिसी अजब जीन मारियूं हा मरवान सॼो आहे पंहिंजी क़यामत ते आहे कहिड़ी आशिक जी हलारायो चे मूंखे ते एतिरी ॻाल्हि आई पोइ वाह वाह जी थी वाई जो मुर्शद अची वियो मेहराब ते चे मुर्शद अची वियो मेहराब ते मेहराब जिन पंहिंजी ॻाल्हि ठाही अथई तो मुर्शद मुंहं ते वेंदो दावत खाई त कोट धणी जॾहिं माफे में हली पिया हमाली दीद पई दिल भरते जौन पाती जाती वहदे ॾांद वराणे मंझि उते ॾींहं त काती किरियो अची कंध भर ढगो चई सॼी बनी बेकाई इहे दरवेशा दादला जंहिंजी अदा कई अद हुई कमाई पर इन आशिक जी अलाह वारायो जे मूंखे त एतिरी ॻाल्हि आई पोइ वाह वाह जी थी भाई जो मुर्शद अची वियो मेहराब चे मुर्शद अची वियो मेहराब गी सॾायो ख़्यालु पियो खान खे वाला खॾो खणायो जवान बीठा जोड़ियूं थी वॾो मचायो भर वारी भेड़ भड़को दड़ो ददको लायो खॾो पुरजी ख़तम थी वई हेठां मुड़ुसु आयो उन बरन मां बचाई जेके पघर पूरो न आयो इहो अथई मौजूदो मेहराब जो मुंहुं आहे गुनाहगार ॻायो पर बशकी थो ॾियनि बंदे खे ई मुंहुं आहे ॿाहूं ॿधी ॿाॾायो अदा सरदार करे सायो मुर्शद अची वियो मेहराब